नमस्कार, हम नीलू राय आप लोगन खातिर भोजपुरी में एगो राम विवाह के गीत लेके उपस्थित भइल बनी। तो संदर्भ ई बा कि जनकपुर में बारात पहुंच गइल बा। अब जनकपुर के लोग बा कि कहाँ बारात के उठाई बैठाई, समधी कहाँ बैठिहन, दुल्हा कहाँ बैठिहन, का खियावल पियावल जाओ, कैसे कैसे स्वागत कइल जाई। अब ये लोग वही पर विचार विमर्श कर रहल बा और उहे संदर्भ बा गीत में। तो सुनी लोगिन, एंजॉय करी लोगिन, नीक लगी, बढ़िया लगी तो लाइक करब लोगिन, सब्सक्राइब करब लोगिन, शेयर करब लोगिन। तो गीती बा ए जनक रौरा माड़वा में हीरा जड़ी, ए जनक रौरा माड़वा में हीरा जड़ी, हीरा जड़ी मोतीलाल जड़ी, ए जी हीरा जड़ी मोतीलाल जड़ी, ए जनक रौरा मड़वा में हीरा जड़ी। अब माता सुनैना कहतरी कि अब तो ब्याह के समय हो गई बा, तो दुल्हा के आंगन में बैठावल जाओ और समधी के द्वार पर बैठावल जाओ। तो सुनी लोगिन ए जनक रौरा मड़वा में हीरा जड़ी, कहवा बैठई बमे राम लक्ष्मण दुल्हा जी, कहवा बैठई बमे राम लक्ष्मण दुल्हा जी, ए जी कहवा बैठई बा दशरथ समधी, ए जी कहवा बैठई बा दशरथ समधी, ए जनक रौरा मड़वा में हीरा जड़ी, आंगना बैठई बमे राम लक्ष्मण दुल्हा हो, आंगना बैठई बमे राम लक्ष्मण दुल्हा हो, ए जी दुअरा बैठई बा दशरथ समधी, ए जी दुअरा बैठई बा दशरथ समधी, ए जनक रौरा मड़वा में हीरा जड़ी, ए जनक रौरा मड़वा में हीरा जड़ी, काई खियाई बमे राम लक्ष्मण दुल्हा जी, काई खियाई बमे राम लक्ष्मण दुल्हा जी, ए जी काई खियाई बा दशरथ समधी, ए जी काई खियाबा दशरथ समधी, ए जनक रौरा मड़वा में हीरा जड़ी, मेवा खियाई बमे राम लक्ष्मण दुल्हा जी, मेवा खियाई बमे राम लक्ष्मण दुल्हा जी, ए जी खोआ खियाबा दशरथ समधी, ए जी खोआ खियाबा दशरथ समधी, ए जनक रौरा मड़वा में हीरा जड़ी। अब विदाई का दियाई, अब ए पर बात होता। अभी पुराना ज़माना में भी लड़की के शादी में दहेज प्रथा कहीं नहीं खे लौकत। तो सुनी लोगिन अब का होता। काई विदाई करब राम लक्ष्मण दुल्हा के, काई विदाई करब राम लक्ष्मण दुल्हा के, ए जी काई विदाई दशरथ समधी, ए जी काई विदाई दशरथ समधी, ए जनक रौरा मड़वा में हीरा जड़ी, सीता उर्मिला देब राम लक्ष्मण दुल्हा के, सीता उर्मिला देब राम लक्ष्मण दुल्हा के, ए जी पान फूल देबा दशरथ समधी, ए जी तुलसी पत्र देबा दशरथ समधी, ए जनक रौरा मड़वा में हीरा जड़ी, ए जनक रौरा मड़वा में हीरा जड़ी, हीरा जड़ी मोतीलाल जड़ी,
हीरा जड़ी मोतीलाल जड़ी ए जनक रौरा माड़ावा